नाजरीन आदाब जरा खबर तो मणिबा प्रोग्राम हेस तुंदिस खदमत मज हाजिर नाजरीन तेल सान माशियत अहम हिस्सा तिंद बेहतर सेहत बाप पथ वि खास ख्याल थवन जरूरी ताकि लबन जान नशुनुमा अमि हवाल हाव आल महकम शीप हस्बेंड्री हिंद तरफ बांडी पोरा जिलस मज तेल रचन वाल जमींदारन बापत अक जानकारी प्रोग्राम इनका कर वंद कालस दौरान तीरन मज लगन वाजन मुख्त बमार हिंद रोकथाम अलव महकम के तरफ थवन आमच स्कीम सहिंद खतर मुकवी गजा तैयार कर मुतलिक तरबियत फराहम कर आई जरा खबर किस टीम सतान क्या वो मजीद अत प्रोग्राम मुतलिक डिस्ट्रिक्ट शीप हस्बेंड्री ऑफिसर बांडी पोरन वलू पोजो यथ मे मुख्तलिफ इलाको पे शीप रेयरिंग सत वस्त तम तम फार्मर योर बुलमित इन कर सेंसिटाइजेशन डिपार्टमेंटिक प्रोग्राम या स्कीम तुकिन हूँ पन मुकवी गजा बन तथ मो तुम पान तमो वो यूरिया मलासिस मिनरल ब्लॉक कि बनान फोर्टिफिकेशन कि दान गासस कर सो कि हेको मुकवी बन बैलेंसड राशन कि हेको फार्मुलेट कर तो अमे अलव बे डॉक्टर साहब तमो डिजीज आस्पेक्ट्स पे लेक्चर कि यम कि हेकन पन माल बेमार नश महफूज डोजिंग कि वैक्सीनेशन कि तमि अलव वोन इन कि अलन नस्लिक नश माद नार काट नसल कुशी खतर तो तिहुन फायदे तुलन डिपार्टमेंट विकनस इंद माल सू त्रावान अलग कस्म काट यम सान डिफरेंट शीप ब्रीडिंग फार्म मज एवेलेबल तम कर तम सन ये कि तम वजन तमन बढ़ान इस माल तथा बढ़ वजन तुच्न आमुत कि फ्लाकन मज तम काट त्रे आम दुन या दुदन गो तिहुन सतह दुसत किलो तो इनशाला प्रोग्रामों सी जमींदारन फायद तो ये तीर सनत लब पोस्टर डिस्ट्रिक्स मज नाजरन जानकारी प्रोग्राम मुनद कर सोता फायद तीर रचन वाल जमींदार वातान जरा खबर किस टीम सतान क्या वो अमि हवाल एक जमींदार वलू पोजो ये दरबी डाक्टरों अम तीर कि वातन खास कर मे वंद अत मे तीर रचिन थोड़ा प्रॉब्लम बसान अत खुद दमो जानकारी नमो वो अगर तुम वंद तीर रचिव अमिस कि त्रु तुम गास अत गास सम कम चीज जनाब फैक्स कर रलव खाद हमो रब हमो खाद रब सीमट नमक सर त्रे हमो जनाब बे गास सलो हमो रब अगर इत पोट पको अस नम चीज अस जनाब अपनाओ तो मे बासा सान खत रोज वारिया बेहतरीन अगर इम प्रोग्राम ब्रोक आसन बे गसा अख गस अस इम से जानकारी कि ये तीर रचुन कित पोट छु रचुन सफाई कित पोट छु एमस थावी ये गास कित पोट छु एमस त्रावुन शेयरिंग कित पोट छु एमस तीरस करी वैक्सीन कत टाइमस छु एमस तीरस एस जनाबली करी एस रोजो वारिया जनाबी एम से फायदेमंद नाजिन हाल ही आव कृषि विज्ञान केंद्र कपवार के तरफ शलोरा इलाकस मज बाग वाल बापत अक जानकारी प्रोग्राम एहतमाम कर रिवायती मेव कुल नस्बत कम जमीनी रोगबस पे ज्यादा खुद ज्यादा हाई डेंसिटी मेव कुल लगित कम वक्त मज बेहतर तो मयारी मेव पैदावार हासिल कर मौक पे पन्न बागन हिंद देख रेख के हवाल तो जानकारी फराहम कर आई जरा खबर किस टीम सतान क्या वो मजीद अत प्रोग्राम मुतलिक सब्जेक्ट मैटर स्पेशलिस्ट प्लांट प्रोटेक्शन के वी के कपवार वलू पोजो अज प्रोग्राम इन कोलैबोरेशन कोर्मुत विद बायोटेक किसान हब शालमोर जरा यूनिवर्सिटी का बोर्ड बार प्रोजेक्ट तो युद्ध मकसद कि बाग से ज्यादा बागन कुन रुझान लुकन रुझान रुझान दिन कि बाग लागन बेहतर ट्रेडिशनल बाग लागान अगर अमि बजाय लागान हाई डेंसिटी अल्ट्रा हाई डेंसिटी बाग लागान तो चूंकि इस अल्ट्रा हाई डेंसिटी बाग कनाल लगान अख पांच तरह कुल ये ट्रेडिशनल बाग लगान जो टू पुंच कुल चूंकि अथ बारस मे आज प्रोग्राम ये कोर्मुत ये मन वो कि ट्रेडिशनल बाग कम कम बेमार लगान बे कम क्रील कम लगान तो यम कित पट हमको कित पट हेको तदारु करबूस मे रटित बेस कटाई कर हरद कर कटाई पत् बाट वाट काट थ बागस मज
اسہ وون یمن کہ تھی کرو سا اکشیزن اس ہسا یہ باٹ یہ زالو سا بی آئی کی اسہ مز دوبک اسہ کینکر بیمار ہسا اس گوڈس لگان سہ یور عام اگر یہ سنس مشورس پکان انشاء اللہ بہت گارنٹی دان کہ 80% بیماری گھن ختم اور بیس یہ دوا پشی پہ 14-15 دوا پشی تمہیں پہ ونان باغ ول کہ اہس گئی فرق کی شاید اس ڈپلیکیٹ دوا تو رکمینڈ دان کر مشور ماہر مشور کہ تھی پن باغ صاف بی کٹائی کرو صاف بیم لگو ابھی زمین من باغ کہین کی ابھی زمین باغ گسان تک لگان پہ روٹ راٹ تک روٹ راٹ بیمار لگان ناظرین زرعی خبر کس ٹیمس سیت کت کران کیا ون ات پروگرام اس شریک ایک باغ ول ولو پوزو اسن پتہ کی کٹنگ کت کن چھ کنا ڈاکٹر صبن ہو اس کی تو چھ چونٹ کو بالکل خراب کرمت امن کٹنگ کرن امن بیمار کیا چھ وکنس امن کس ڈیزیز چھ لگا تمن میڈیسن کیا چھ تہ کرن ٹریٹمنٹ خطر آئند خطر روزو تو تم خطر تیار بیون کس ہائی بریڈ بیول چھ نہ اس انا اس بیک وری بیس استعمال کرن دوبک تہ کرزو نہ تو کہ بیک وری ہیکو نہ سہ مطلب سہ فصل دہ کی تم چیز اس نے سر پتہ کی تہ ہچنک ڈاکٹر صبن تو آئند خطر کرو انشاء اللہ تم چیز ناظرین پیش ہوں اس کے موسم کے حوالہ مختلف فصلن باپت ماہر زانکاری حالک پیمت شی نظر تل تھت گھس تمام لاگن آمت روی فصل ہند خان مز یت مز تل گوگل کنک اوٹس مٹر تو مسر خاص طور قابل ذکر چھ نال دت آب چہ نکاسی ہند خاطر کا انتظام کر تاکہ آب گھس نم فصل ہند خان مز جمع وونا آمت مختلف سبزی فصل ہند خان مز تو گھس آب چہ نکاسی ہند خاطر کا انتظام تھو تاکہ آب گھس سبزی ٹور مز جمع میو باغن مز تو گھس آب چہ نکاسی ہند خاطر کا انتظام کر تاکہ آب گھس نم باغن مز جمع ہرگاہ حال کہ پیمت شین ست کھان کل لر آس پھور سہ گھس وار وار پنہ جائیں ڈکو ست کھڑا کر گو گانن مز گسی یت موقعس پر راتس دوران دار تہ درواز ٹھیلہ ٹاٹو سی ڈکت تھونین تو چو چاروائن گسی مقوی غذا دنس سست دہس مز تری ثور لٹ چنہ باپت صاف تو سقبول تریش فراہم کرین ناظرین نبرم مختلف منڈین مز کمن باون تہ آئس کشر ٹونٹ میو کن ولو تراو اکھ نظر دلی منڈی مز آئس ٹونٹ درجہ درجہ اول 100-120 روپیے تو درجہ دوم 700-800 روپیے فی پیٹ ممبئی منڈی مز آئس ٹونٹ درجہ درجہ اول 1200-1300 روپیے تو درجہ دوم 950-1150 روپیے فی پیٹ تو بنگلور منڈی مز آئس ٹونٹ درجہ درجہ اول 1100-1350 روپیے تو درجہ دوم 800-1000 روپیے فی پیٹ حساب کن ناظرین پریم پور منڈی مز کیا رود از مختلف میون باو ولو زانو اولو وزل 15-17 روپیے فی کلو گنڈ ناسک 15-25 روپیے فی کلو ٹماٹر 18-22 روپیے فی کلو سبز بین 20-25 روپیے فی کلو مٹر 30-22 روپیے فی کلو فل گوپی 14-18 روپیے فی کلو ادرک 35-50 روپیے فی کلو روہن 7-10 روپیے فی کلو لیم 20-50 روپیے فی کلو پالک 30-5 روپیے فی کلو منجہ ہاک 10-12 روپیے فی کلو تو گوگجہ 8-10 روپیے فی کلو حساب آئس کر ناظرین پریم پور منڈی مز کیا رود از مختلف سبزین ہند باو ولو زانو کیلہ 10 درجن 4-5 روپیے 10 سبز 10 کلو 7-5-800 روپیے 10 کرہن 10 کلو 7-12 روپیے کیوی 30 دانہ 4-4-50 روپیے پائن ایپل راجا 10 دانہ 4-4-20 روپیے پپیا 14 کلو 4-6-500 روپیے سنگتر 1-18 دانہ 7-10 روپیے تو دان 12-15 روپیے 10 کلو حساب آئس کن ناظرین ات سوگرام واقع دیو اجازت خدا حوالہ